थोड़ा से बचिस एकर काम ह, तने बन गे दे। चल। अभी ते पुराना जमाना के नांगर ला बनाथस गा, ट्रैक्टर के जमाना आ गे हवय। ये नांगर ला देख के लागत हवय मोबाइल के जमाना म चिट्ठी लिखत। अबे तुमन चुप रहिहव नहीं रे, तुहर मन के चक्कर में हमर मन के परंपरा नंदावत जात हे। साले नांगर नहीं रही, किसान मन के का पहचान रही? तो ट्रैक्टर ह 1 घंटा म काम कर दिही, नांगर म 2 दिन लग जही। सारा कलबेलवा तोला नांगर बनाए ल आथे, लपर लपर मारत हे। का बात करथस बाबा तें? एक हाथ के कमाल, एक हाथ के, यूं बना दे, यूं। त मोर भाई कलबेलवा सब बनाथे, लेकिन बना के बाद अलग गारंटी नहीं रहे। त बना दे, बना दे रे। तो घर तो उठा दे ना, त मोला सिखावत बना बर। अबे यार, हाथ से ठोक ना, नांगर बनाथस, घर के सेटरिंग ठोकत, टूट टूटा जही त। हाँ अबे, रहा ना तेहा, अभी इंजीनियर के काम से देख, कइसे एक के बार में बनत। अरे मोर पुरखा जमाना के नांगर ला टोरे हस रे, इही नांगर ला तोला सारा झेलिहा सारा।